आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुम्हर घर परिवार के मन बने बने होही। त देख सकत हा, ये हरे रखिया, अउ आप मन के गांव डहार मिलथे कि नहीं रखिया, अउ जानबे करत होइहा कि रखिया के का का बनथे। रखिया खोइला घलोक बनथे, साग रांध के खाथे, रखिया बरी घलोक बनथे। अउ ये दे आरी, त ए आरी म दाई हर चाने हवे रखिया ला। चला आप मन ला दिखात हों। त ए दे रखिया के चानी अक्खी ला दाई ह चाने रहिस हे, अउ एला कोर घलोक डाले हवे। त ए दे हल्का फुल्का सरत रहिस हवे, त ठउका करिस कि समय म फोर के चान के कोर डाले हवे। अउ ए दे म हवे पानी, जेन ला रखिया पानी कथन। त ए ह कोखरो पेट वेट पिरात रथे या छेरिया पठरू मन पोंकत रथे कहे जाए, त पतला शौच करथे, बाहर तरफ करथे, त एला पियाथे त ठीक हो जाथे। त आप मन के गांव डहार अइसन ही विधि ला अपनाथा कि नहीं अपनावा? अउ ए दे दौरी म हवे रखिया के करी कहत हवा, जेला एमा कोरे हवे, एहा लोहा के बने हवे। अउ एला मंजनी घलोक म मांजथे, अइसे करके एक ठी मंजनी रथे तेनो म। त एला मतलब का बोलथे, उर्दी दार ला फिलो रथे रात भर, तहाँ फेर ओला बढ़िया पीस लेथे सिल लोढ़ा म, तहाँ फेर मिला के बनाथे बरी। अउ एला अभी दाबही दाई हर, अभी दाबे नइ हे, मतलब कोठी बढ़िया सुग्घर अकिन कपड़ा म रख के, जेमा के एमा के पानी ह निकल जाए। अगर पानी ह नी निकलही त बरी ह नी बन पाही। मोर ख्याल से अगर एला बढ़िया उसन के एक भाव अउ ओमा के पानी ल पसा के, शक्कर मिला के, दूध मिला के खाए म ओतेक करतई नी लागही, कहूँ लगथे। अउ अइसनहे रांधे म थोड़ा करतई लागथे हल्का। संगवारी हो, ए दे दाई ह रखिया ला कोरत हे, त आप मन अइसनहे कोरथा कि नहीं कि मंजनी म मांजथा?